राजा भोजेरी सभा, आपण से लाखन 1.25 लाख गुरुरो गुरु सेवा भाया, सके दके माडन आयवाळी याडी मर्यामा, गोरमाटी समाज वेगे जको असे जेरो नाम दिले काटा, असे राजा महाराजा योद्धा शूरवीर लढाऊ क्रांतिवीर असे वेन डगरगे जको असे लाखा गोर हीरा रावण रंजा गाभरू, अल्ला उद्दल छोरी झलकारी, सामत दादा जेता भाया, हतराम बाबा धर्मिसात, वाघा लावड्या, पिता पालत्या गोरा बादल, जमणी नायकण, दरगा नायकण, सामकी याडी, रामराव बापू, एनु सेन हार्द करतो यो, ए तांडेर नायक नायकण कारभारी कारभार, हसा भी हसाबळ, नसा भी नसाबळ, डाव साणो। तरुण तडफदार लाव लष्कर, हरपणी रुपेर बेटी हमारी याडी भेन, नाळी नाळी तांडे ते हमार गोरगावणे आहिवे, समाजेन प्रबोधन करेवाळेनुन, सेनज म गोर शिकवाडी सोबती, विजय चव्हाण सेन, जय सेवालाल। जय सेवालाल। मार भाईयो, सगासेण गणगोत, म तांडे पहिली बार आयच करन मार वळख परिचय कर देरो छू। मार नाम छ विजय गोविंद चव्हाण, चव्हाण चोगोतेर माई म पालत्या छू, पालत्यार माई धानात पालत्या छू। मार तांडो पांगरी खुर्द, तालुका मंठा, जिल्हा जालना। गोर शिकवाडेर माई फुल टाइमर करन काम करू छू, समाजेर एक फुल टाइमर केतानी, फुल टाइमर कतो काई। तम देखते छो, देख रे छो, जाते करता पिसा देवाळ घणे लोक देखेणो। जाते सारू खेत जमीन जायदाद देवाळ घणे लोक देखेणो, जाते सारू जरसेको टाइम देवाळ तम घणे लोक देखेणो। जे सेवा भाया शिकवाडी दिनो तो मारे गुरुन गोर करे, गुरुन केसुला ने मरे, गुरु गोरोट राज लायो, और धप्पे धप नाकतानी रामराव बापू काम करतो डगरगो। प्रदेशेर माई मान सन्मान मळीचा, हक अधिकार मळीचा करन मार भाईयो, हम ओनु आवडा छेनी पण सेवा भायार जे सपना अधूर रेगोच और प्रचार प्रसार तांडो तांड फरन करे सारू हम 10-10 लोक सोतार घरदार याडी बाप नोकरी से छोडन मरेस लोक वाया करेवाळे छेनी। मारे आंगड़ी तमार तांडेर माई संदेश ब्याचवान भोग लगाने तांडेम जामेलोस। महाराष्ट्रेम 5500 तांड छ। असो एक तांडो छेनी की भाईयो, हम तरी आयनो, म तरी गेणो, दुसरा हमार सोबती गेणो। हम हर घड़ी मलक मलक फरते, तांडो तांड जाते, समाजेर वाते करते छा करन। हम दियो बाळाचा, तम दियो बाळो। हम दियो बाळाचा, तम दियो बाळो, दिवले ती दिवलो, बळी बळी जाय, गोरूर अंगणा, वजाळो फेली जाय। बोलो सेवालाल महाराज की जय। मर्यादा याडी की जय। सात दादा की जय। रामराव महाराज की जय। ईश्वर सिंह बापू की जय। वसंतराव नायक की जय। पेली तो भीमा की रे, भीमा रे बाई। मारी याडियो, मार भाईयो, सगासेण गणगोतो। गुरुरो लाल आदर्श क्रांतिकारी सद्गुरु सेवालाल महाराज एनु नमन करतो हुयो। गोरमाटीर माई योद्धा वेगो असो सामा दादा एनु भी नमन करतो हुयो। तमेन हमेन बाटी पाणीन शिक्षणेर वाट, राजकारणेर वाट दखाडेर काम किदो असो नायकडा वसंतराव नायक। तमार हमार खरे देव, जीवते देव, तमेन हमेन सेनच जलम देनी दनिया दखाडेर काम किदे असे तमार हमार सेर जाडी बाप। आणि आता बेटे सेच गोर समाजेन नवण करतो मार भाईयो। सगासेण गणगोतो, तमारे तांडेम आज एवढा मोठो तम कार्यक्रम रखाडे, विशेष तमार तांडेवाळेरो हिवडेर गाठे कती अभिनंदन। मार भाईयो, सगासेण गणगोतो, ये जे आपण तम हम कार्यक्रम लाछा येर लार भी कारण रच की भा असे भोग भंडारे जागे पर लोक एक जाग आवच, एक जाग बसच, एक जाग भळच। आणि येरे माईती समाजेन प्रबोधन यायचा। जसो अब हम एक दी तीन गावणे आमेलेच, देवचंद भियाच, प्रल्हाद भिया बार बोलेच, म छू, आजी कोई आमेलेच। भा तम आशा करेचो हमार कती, हम तमेन काई देवाछा, तम काई सांभळेवाछो, काई लेवाछो, ये तम आशा करेचो। जसो आज सेवा भाया केलागो, गोर भाईयो, भजे पूजे वेळ मत घालो। बादेम आजी एक वात केलागो की गोरमाटी नंगारारे घोरेम रिजो केलागो भा। तो भजे पूजे वेळ मत भी घालो केलागो, नंगारा घोरेम भी रिजो करन काई वात केलागो नेमका। लारे काळेम तीन प्रकार नंगारा चालते ते भिया। चालते ते कच। एक जर छोरा वेगो तो बंदाचा, आणि एक भजनेर माई वाजरो छ, तिसरो एक नंगारा तो आबे मोबाईल वगैरे आबा आवगे। पण अंगाडी जर समजा आबा मोठा आपण वस्ती छ तो बा, वो कोपरान कती तरी धक वगम संकट आवगो छ तो खुखू नामेरो नंगारा घोरक छ, तो कळजाग भा वो तर काईतरी वेमेलोस। पण आजेर घडीन खास कतो एकच नंगारा वाजरोस। छोरा जलमेन आगो तो बमदाचा उ नंगारा तो बंदे कोनी, भजने मारे भी नंगारा आपणो गोरू हसाबेती चालरो कोनी। हा, हम भजन करी बण मेलेचा, हम महाराज बणेचा, हम गावण्या बणे कोनती राजी भी। हा, जेदन गावण्या बण जाया, ओदार समाजेम क्रांती खर वात विय। आब नवीनच वात आवगीस मुकाबला आबाल बाटी खारे जन ध्यान केते परगाळ कोणस कोणस आहे ते केलागो। हा। तमाशा किदे केलागो। आणि गोरमाटी भी उघडा तमाशा दाखल वात सुरू वेगीस भियाव। हा। असे लोक कनती तम भी काई शिकावाचो, हम भी काई शिका, आणि हम भी तमेन काई शिकावा। सेवालाल महाराज सपनो देखो तो मारे गोरून गोर किरायो, गोरून किसुला नाही मुराईन गोरू गोरट राज लायो। राजेर जर नानकीस वात छ भिया, पण एक PhD आवडा पुस्तक लखावस, राजेर दिसतो वात, जर राजेर जर विचार किदे, राज केलागो तो काई केलागो पस। हम काई करते बेटेचा वास्तवेती आज तम जे आवडा कार्यक्रम रखाडेचो, हैनु समाजे प्रबोधन, हैनु एक जाग आते रिया, बेसते रिया, हैनु कच भिया, जो समाज, जो धर्म, कुणसी जात एक जाग बेसच भळच, वो समाजेम एकीर सुरुवात बस। तम हम भी बेसे भळेर सिकरे छा, ई घण मोठ वात छ। नाहीतर घणे लोकच गोरमाटीन बेसेरोई मालम छेनी, खायरोई मालम छेनी, केते वेत्ते, पण आज तमेन हमेन कळतो जारोच कर। हे हा माया। हम आहेच तमारे तांडेम गोरूरी वाते केण्याचा, शिकवाडी देण्याचा, शिकवाडी लेण्याचा। देशेर माई 6500 जाते रच भियाव। पण एकमेव गोरमाटी समाज असो छ की जलमता आणि मरेर बाद कोई जर शिकवाडी देतो नी, हे फक्त आपणो गोरमाटी समाज। काई शिकवाडी लिहा बी, काई शिकवाडी बी दिया। गोर कुळीरो कुचू इतिहास, राज लाहेरो करा ध्यास। काई वाते तमार कती बी शिकन जाया, हम बी काई वाते केन जाया करन। ए धर्म जगाते। रे हाम, गोर कुळीरो करो रे काम। कसो भियाव? बौद्ध बौद्धेरो काम करो, शीख शीखेरो काम करो, जैन जैनेरो काम करो, ख्रिश्चन, लिंगायत, मराठा, कोळी, माळी, सिकलकरी, पारधी, जेर जेर जातेरो, जेर जेर धर्मेर प्रचार करते छ भाईयो। जो तमार हमार समाजेर धर्मेर प्रचार वेणु, हमार वहिवाट काई, धाटी काई, संस्कृती, बोली भाषा, देव, धर्म, सण, त्योहार, पूजा पाठ, हवेली, गीत, ढावलो, लेंगी, साकी, साक्कर, केणाटे, झमरका, टेळो, लडी, आर्थिक, धार्मिक, सांस्कृतिक, भाषिक, राजकीय, शैक्षणिक, वैचारिक, साहित्यिक, संघटनात्मक, ये वातेर बी प्रचार वे चाये, कारण हम मलक मलक फरते, तांडो तांडो है जगाड़ते। ए हा। गोर कुळीरो डुबो इतिहास, बामण बनिया किदे रे भियाव नास। अभी तमेन नवीन वात सांभळेन मळरी मारे कंती, बामण बनिया किदे रे नास। तो भाईयो, तमेन ओ कतराक लोक बुडा मेले छ, तमेन कतराक मालम केसु, पण हम जे चळवळीती जे हम समाज असे अलग अलग धर्मे सोबत काम कराचा। तो भियाव, ये देशेर माई संपायेरो काम वोज लोक किदे। गोरमाटीरो बी इतिहास डुबायेरो काम, घणी काई वाते संपायेरो काम वोज लोक किदे। जसो तुकाराम महाराजेर गाथा पाणी वोज लोक फेके। कालीन गोपीनाथ मुंडेन डुबायेरो काम वोज किदे, वसंतराव नायकेन डुबायेरो काम वोज किदे। असे बहुल काई संभाजी राजा वेणु, शिवाजी महाराज वेणु, असे घणी काई लोक विचारवंत, काई कच महात्मा फुले वेणु, राजर्षी शाहू महाराज वेणु, असे लोकुन डुबायेरो वोज काम किदे। आज बी अन वोज डुबायेरो काम करे छ। हाव। आज काई केला? हा। गोरूरो छोडन केरी गावनी, दुसरेर देव ये गोरमाटी समाजेम लावनी का? हा। तसे आपण समाज गोर समाज, तो गोरूरी वातेच केवणू लागे। हाव। आपणीच वाते आपण येथ मांडवणू लागे, करन मार भाईयो, सगासेण गणगोतो, आज देखो, तमारा मारा आवडा धर्मेरो प्रचारक, धर्मेरो काम करेवाळो रामराव बापू तमेन हमेन छोड देन डगर गो। मार भाईयो, जायेर बाद तमेन हमेन सेज वाते कळस। हाव। मनक्या डगर गो, ओरे बादेम आपणेन कळच की भा, वो हायनु किदो, वो हायनु केतो तो। अरे भिया, एक जर रामराव बापू सेवाभायार बादेर माई, रामराव बापू एक जर बाल ब्रह्मचारी ये समाज सारू नर, जर घरदार छोडन निकळ कुहारो जर नर, तमेन हमेन सेवालाल काई छ, वो कु लगायरो छ, ईज तमेन हमेन मालम रेवाळे तो कोनी। पण आवडा तमारा हमारो एक रामराव बापू जिंदगी जाते करता बर्बाद करन डगर गो रे भाईयो। पण जायेर बाद गोरून कळच रे की आवडा मोठो देखो तम, अरे जीवेन डाग छेनी रे आपणे, असो सेवाभाया बी वेगो, रामराव बापू वेगो। पण आपणेन गोरमाटीन काई बी आवे, देशेम 14,500 जाते रच, पण गोरमाटी अतरा भोळो समाज कुणसीच छेनी। का तो म 13 राज्य हिंडोची भिया, तांडो टाम फरते राचा, रोज हीच काम कराचा। तो देखाचा गोरमाटी अतरा भोळो समाज कोई छेनी। अरे भिया, हा। मारो बापू चले गो छोडन। मारो बापू चले गो छोडने, आसो हीरा मळेनी रे भिया फरन। अरे भाईयो, जायेर बाद तमेन हमेन कळस। हा। अरे काई काईन देखो तांडो टांड जायेर एखादी वात कळगी, तमार बी तांडे तांडे वात आयनो की भा पोर्या गडेती वात के लागेच की भोग लगायस, तांडो टांड भोग लागे लग जाव। पण आज हम केरे भरोसेप चाला, केरे भरोसेप वाते सांभळा रे मार भाईयो। जसो, हा। एक बी संदेश कळजा कुणसी तांडे, एकमेकेर तांडे फोन आज आर रामराव बापूर संदेश आवगोच, तांडे तांडे भोग लगायचा, धायनू करेर छ। पण, हा। मारा बापू चले गो छोडन। गोरू सारू कुम्हारो रेगो रे, आखी जिंदगी जाते करता बर्बाद करन डगरगो। अरे भाइयो, आप देखो, आबेर पर, मन वाटत एक 4-5 महिना आगे पंतप्रधान स्वतः भेटेन आयो आणि हमारे समाजेन जसो आपण प्रल्हाद भिया केलागे, ST रो रिजर्वेशन आरक्षण मळी चाय। कतराक तरी दिल्लीन जान उपोषण किदो रामराव बापू, मुंबईन जातानी देखील उपोषण किदो की का ओर मालम र, राज करतो रामराव बापून घण मोठो वात मालम इतरे भिया। राज करतो सेवा तेला अभ्यास र। हा, कारण मार भाईयो, मलक मलक फरतानी तांडो तांड जान प्रबोधनेरी वाते क, शिक्षणेरी वाते क, व्यसनेरी वाते क, पण आपणे समाजेन कळोच कोनी। हा। आणि कळो कोनी कारण अतरा पण भोळे भळते गे भिया। हा। अब कालेन देखो तो पोर्या घडीन केवढी केवढी वात घडी नेहरू बापू आता मेलेस। अब देखो भिया, गोरमाटीरी संस्कृती छ। हा। अब रामराव बापूर वदाई इच कोनी, मन तो मालम छे, बापून मालम, ये बापू किय। ये गोरमाटी समाजेर वात छ रे भिया। जे मनक्यार वदाई वच ओज मनक्यान बाळ सकस। हा। न तो ओ मनक्यान बाळ सकेनी। ओत रामराव बापून बाहणा केर भिया। दुसर वात घडी। रामराव बापू जन्मेती मरेस्तानी डिले पर भगवा कपडा कनाई पेरो कोनी रे भिया। पण रामराव बापू मरगो ओर डिले पर भगवा कपडा आवगे। तिसर वात रे भिया। हा। पोर्या घडीन टोटल धोळे झेंडा लागे रे ती, ओत भगवा झेंडा लागे। ओत लगाय कुण, आहे कुण, देशेर असो षडयंत्र चालच मार भाईयो। पिक्चर चालच देखो, पिक्चर। पिक्चर कुण बनाव? डायरेक्टर बनावच, हीरो बनावच भिया? डायरेक्टर पिक्चर बनावच आणि पडदा पर हीरो नाचच, डायरेक्टर लारच बेटेस। देशेन चलायवाळा अलग छ, चालेवाळा अलग छ, राबेवाळा अलग, रबायवाळा अलग, खायवाळा अलग, खरायवाळा अलग। ई देशेर बी सिस्टीम हायनू चालच, जो घणो मोठो तमार हमार सोबत षडयंत्र चालरोच। बापू बोले आज नाही अब। भेन, भेन। हाव नी? उज मको तो ऊपर ये सो मुखान ध्यान रे जा। एरे सारू मार भाईयो सगासेण गणगोतो तो देखो, आवडी आवडी वाते, आज रामराव बापू वाते केन डगरगो जू, अब रामराव बापू तो डगरगो। या आखरी एक वात करा, रामराव बापू गोचो तो ओर वात एक तरी सांभाळ के तांडे तांडे। काय वेगो तो चाले, न चुकता, मंगळवारे मंगळवार आपणे तांडेर माई भोग लागी चावत भिया, काही वेगो तो चाले। देखो भिया, कुणसी समाजेन धर्मेन एक करेर, आपण काचानी मुसलमान लोक एक काच, या दनेर माई पाचवा नमाज पाडच रे, एक जाग बेसच ओर जाते सारू, धर्मे सारू। खायरो कु, उठेरो, बेसेरो, सोयरो, सेवा तो फायनल छ। बौद्ध लोक भिया वो भी 7 दाड़ेम एकना बेसच, ख्रिश्चन लोक बेसच, लिंगायत लोक बेसच, से लोक बेसच, हाव। वो तमाम बेसानी, एरे सारू भिया सेवा भा आवडी आवडी वाते करन डगरगो, पण तमेन हमेन सेवा भान मानू अलग, सेवा भान धोकणू भी अलग भिया, पण सेवा भार विचारे चालणू अलग। तमाम गोरमाटी सेवा भार धोकाचा पण विचारे चाल रे कोनी। हा। ओर विचारे चाली चा सेवा भाया 50 एक वात केलागो कच, ओरे माईती 47 बोल जसे न वसे करन डगरगे, वात केलागो। अब तमनेन भी मालम छ, हमेन सेन मालम छ, पण भिया कहा केलागो, कसेन केलागो, समळ घाले कोनी, झोर बांध्याळो समाज। सेवा भाया के जागो। केगो जकोण वेगो, मारे भायारो बोल अमर वेगो, मोतीवाळेर बोल अमर वेगो। हाव, खळखळ पाणी वेरो कतर मार भाईयो, छोचो मिना झडी चाल कच। वसे टाइमेन गोरमाटीन सेवा भाया केरो, गोरमाटीयो, आज अतरा पाणी चालो पण एक दन असो आय, एक भविष्य काळ असो आय, ईज पाणी रप्या कटरो वकिय। अभी तो सेन मालम छ सेवा भाया केन डगर गो। हा। पण भिया ओर विचार, वो वातेर विचार हम किदे काई? कोनी। अतरा गोरमाटी आपण पाणी पोचीर दका नाके कोई बिसलेरी फैक्ट्री हमारी छ। हा, हा। अरे देखो तम नाम बिसलेरी, एक्वा, वो काई काई दुसरेरी छ ना बिसलेरी फैक्ट्री, एक भी कती तो काई तमार हमारी। जो हमारी भी बणी चाव छ नी, हा। एन विचार चावणू पछ भिया। अरे विचार करो, आवडी आवडी वात आपणे गोरून सेवा भाया केला, पण दुसर सांभळी ते तमाम सांभळे कोनी। अरे जसो भिया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर केलागो, बौद्ध लोकून केदिनी के बा शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, ओनोरो समाज शिक बी गो, संघटित बी वेगो, आणि जना बी अन्याय अत्याचार संघर्ष करून उतर गे। हा। आपणो बाप जे केलागो, हमें वात करी कोनी करन। हा। सेवा भाया। रपियार 13 चणा वके केलाग भिया। देखो, तमाम सेम बस स्टैंड पे जावा छा। अब तम भी जिंतूर बस स्टैंड पे गेणु भिया। हाँ। देखो, तो नानक्या नानक्या कुंडी कुंडा, वो तामटेर माई शेंगदाणा ले आवचो, फुटाणा ले आवचो भिया। आवडा के तामटेर माई 2000, 3000 रुपया कमालस। हाँ। अरे, आपणो गोरमाटी तरुण छपचार देखे भिया बस स्टैंड पे शेंगदाणा वेचतू। कोनी? आपणेन लाज वाटच। साटा तोडेन जान मरिया ओवडी। हा। भाटा फोडेन जान ओवडी मरिया आपण, कोनी काई? वा रे। तमारच तालुकार एक सावरगाव काईतरी तांडो छ। हा? साटार वात घडी नी? ये 8 दनेर भिया सात-आठ एक लोक आपण मरगेच गोरमाटी, साटा जामेल जको। अब हमार कोनो माहिती दी तीन एक प्रकरण आहे। विचार करो, जतास्तानी गोरमाटी समाज सेवा भायार विचारे चालेवाळ छेनी, क्रांती घडेनी, राज भी आयनी रे भिया। हा। देखो तमारे, अब सोयाबीनेर लायेर टाइम आपण याडी भेन काम करस, परभाती 5 वाजता उठस, दन निकळेर आंग खेतारीन गी, दन आथमेर बादे माई रे भिया, आपणी याडी भेन 150 रुपया, 200 रुपया रोजेती काम किदी। हा। आपण छेंडी बेसन 1000, 1500 कमाले रे बडा। आपणे गोरमाटीन ओसो वात जमत री कोनी। कोनी, कोनी। पण ईज वात छ, सेवा भायार विचारे जर चालेल तो स्वतःर अस्तित्व निर्माण करणू लागत। कारण सेवा भाया। 12 कोसे पर दियो बळे कतो काई वात ही रे भिया। 12 कोस कतो काई, 1 कोस कतरा किलोमीटर वच? 3 किलोमीटर वच। हाँ। 12 त्रिक 36, 36 किलोमीटर बल MLA, MP बणे कतो आमदार खासदार बनते गे रे भाइयो। तो अशी घणी काई वाते, सेवाभायारी वाते घडती गी। हाँ। तमेन हमेन सेवाभायाच कळो कोनी मार भाइयो, आणि सेवाभाया कळो कोनी। अरे देखो भाव, रांगाली केलागो न हर घडी जाग केतु रुस। रामराव बापू कत कत फर्या तो महाराष्ट्रेम 5500 तांड छ। हाँ। रामराव बापू जत जत फरो वत सेवाभाया सेन गुरुन कळो। पण जत गे कोनी वत आपणो सेवाभाया केरीच कळो कोनी रे भिया। हाँ। अरे तम जर हरियाणा, पंजाब, दिल्ली साम जर गे रे भिया, वडीर गोरमाटीन सेवाभाया मालम छेनी रे। छेनी। देर वात रे तमार हमार। हाँ। अरे आता जर मुसलमान लोकुन तो अल्ला देवन आता मालम छ, हाँ। पाकिस्तानेम भी मालम छ, आतेर बौद्ध लोकुन गौतम बुद्ध मालम छ, तेर भी लोकुन मालम छ, पण हमारून हमलेन मालम छेनी का रे भिया। हायनु कच, जे जातेन स्वतःर इतिहास मालम छेनी, भूगोले पर नहीं राज करस। हाँ। जो कौम, जो जात, जो धर्म, जिनका इतिहास भुला देती है, इतिहास उसे भुला देता है कच। हमारो काई पकोरे गोचरे मार भाइयो, सेवाभाया एक वणा कोनी, दी वणा कोनी, देशेर माई तीन वणा हिंडो कच रे भिया। 3755 गावडी लेन काई दूध खाय सारू फरो को? ये देशेर पोषेर काम किदे। लकीशा बंजारा कन 1.25 लाख बळद रकच। केसा जंगी सोमा भांगी कन 1,80,000 बळद रकच। भगवानदास वडत्या कन 2.5 लाख बळद रकच। धा तो भा, ये देशेन तम हम पोषेरो काम किदे छा। पण आपणे पर उलटो का फरे रे भिया, दशेक विचार करा, काई कमी रे रे सेवा भाया? अरे काई कमी? काई कमी वेती रे भिया सेवालाले, म कहा कोनी लखे इतिहास। माफ घणे लोक काई कच, हम व्यापार करते फरे के लागो, हाँ। कारण हमार इतिहास लखाय कोनी। भाइयो, धनगर लोक भी फरे और इतिहास लखा मेलो। अब सद्या स्थिति भील पारधी कती तरी डूंगर खोळाम जान बेटे हेणो। हाँ। पण ओरो भी इतिहास लखागो रे। हाँ, हाँ। हम तो ओन पीछा ठीकच वेते रे। का हमार इतिहास लखे कोनी रे भिया? हाँ। अरे भिया, मार MA, B.Ed, MLA म देखो, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, ग्रॅज्युएशन, घणे काई पुस्तक वाचो। एखादी जात तो सेवा भार नाम आरे ती, मार गुरु तो आरे ती। अरे भिया, 1857 लढाई हेणू, प्लासीची लढाई हेणू, बस्करची लढाई हेणू, शिवाजी महाराज सोबत भी लोक जर लढाई हेणू, फक्त गोरमाटी र, आणि जे एरियाम गोरमाटी भिया वत केरी चाले दिने कोनी। तमार माहिती तो शिवाजी महाराज आवडा मोठो वेगो कामगिरी किदो फक्त पश्चिम महाराष्ट्र। मराठवाडाम आयो, एवढी विदर्भेम गो, खानदेशेम काई इतिहास काई? काई छेनी, पण वो मनक्यारो पुतळा 13,500 करोड रुपया खर्च करन अरबी समुद्रेम बांध नाके रे। हाँ। हमारो कत बांधन, हम काई कर रे छा? काई कमी? काय के लागले भिया, अन्न धन पुराय देशेन। हाव। दिल्लीर जागा आपण दिने रे बेसेन। मार भाईयो, जत पार्लमेंट, जत सांसद भवन, जत राष्ट्रपती बेटो, जत प्रधानमंत्री बेटो, तमार हमार बापेर जागा छ लकीशा बंजारा। 350 एकर जागा आपण गोरूर छ रे भाईयो। हाव। काई करा, दुसर लोक नायकी करेस। अरे म कोनी केरो मार भाईयो, या अन्न धन पुराय देशेन। एक शायर गाना लख मेलो छ, एक बंजारा गाए जीवन के गीत सुनाए, हम सब जीने वालों की जीने की राह बताए। दूसरो शायर कच, सब ठाट पड़ा रह जाएगा जब लाद चलेगा बंजारा, तू है लकी बंजारा, तांडा तेरा भारी है, गाफिल दिल में मत रहना, तू बहुत बड़ा व्यापारी है, तू बहुत बड़ा व्यापारी। अरे, आता रियेरो कु, खायेरो कु, सोयेरो कु, जीवन जगेर कोई तो शिकायच, ई गोरमाटी शिकायच कच। तो मार भाईयो, घणी काई वाते किये सरी छ, अरे मारो वेळ वेगोच करेन, आतरी वात केतो ह्यो। भारी लांबी चौडी वाते आताच समाप्त करू छु। जय गोर, जय सेवालाल।